राम राम संगवारी हो, देखो नोनी ला, ये हरे मोर क्यूट सी प्यारी सी भतीजी संगवारी हो, अउ एकर बड़े जन स्माइल। अउ आज हरे एकर ना अन्नप्राशन यानी कि मुंह जुठाई, त हमर परिवार के जम्मो महतारी, दीदी, भौजी, फूफू मन सकला गे हे। एकर पूजा के थाली रेडी हो चुके हे, अउ सबले पहली जम्मो झन करिस हे नोनी के आरती, ओकर दादी मुंह जुठारिस हे। देखो मुंह ल कइसे बिगाड़थे, पहली बार कुछु खाए ना ते पाए के। अउ रुद्रू ह तोल खवाए बर अतना खुश रहिस हे, बार बार ले नोनी खाना, ले नोनी बोल, बार बार खिलात रहिस। कतका लक्की हे यार ये लइका मन ह कि हमन एकर बचपन के खास खास पल ल कैमरा में कैद करके रखत हन, ताकि मन बड़े हो जाए त अपन बचपन ल एक बार फिर जी सके। काश हमरो मन के जमाना में कोनो हमर बचपन ल इसने कैद करके रखे त हमू मन अपन बचपन ल जिए रहतेन। खैर, पास्ट के बाद में रिग्रेट नहीं करन। एकर नोनी अभी तो बहुत खुश हे, अउ सबको ये करा ओला मुंह जुठारे के बाद ओला पैसा घलो धर। नोनी तो समझ भी नहीं आत रहिस कि पैसा के करना का हे। ओला तो लगत हे मोर खिलात भी हे, फिर पैसा ही धरात हे, मोर तो चांदी ही चांदी ही लगत हे ओला तो संगवारी। वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। खैर, हाँ, ओकर नोनी के मुंह जुठारे के बाद हमन ला खीर पूड़ी घलो मिलिन हेवे। अउ आप मन ला मिलथे।